है 16 से 21। यह जैसा लिखल है, यीशु नसरत नगर में आए, वहां वे पाले पोसे गए थे। वहां अपनी रीति के अनुसार सब्त के दिन आराधनालय में गए। वह धर्मशास्त्र पढ़ने के लिए खड़े हुए। नबी यशायाह की पुस्तक उन्हें दी गई। यीशु ने पुस्तक खोली और वह स्थान निकाला जहां यह लिखा था, "प्रभु का आत्मा मुझ पर है, इसलिए उसने गरीबों को सुसमाचार सुनाने के लिए मेरा अभिषेक किया है। उसने मुझे भेजा है कि मैं बंदियों को छुटकारे का और अंधों को दृष्टि पाने का सुसमाचार प्रचार करूं और शोषितों को छुड़ाऊं। मैं प्रभु के प्रसन्नता के दिन वर्ष का प्रचार करूं।" तब यीशु ने पुस्तक बंद करके सेवक के हाथ में दे दी और वह बैठ गए। आराधनालय के सब लोगों की आंखें उन पर लगी थी। तब यीशु ने उनसे कहा, "आज ही नबी का यह लेख तुम्हारे सामने पूरा हुआ।" सबने यीशु को सराहा और जो अनुग्रह की बातें उनके मुंह से निकली थी, उन पर अचंभा किया। वे कहने लगे, "यह क्या यूसुफ का पुत्र नहीं है?" तो आज हमरे मानसून भाई, बीते हुए समय में हमरे यीशु मसीह के जन्म पर्व मन ली और यीशु आज के वचन है के डांगोर दिगन है के पीछे के बाद। तो यीशु मसीह स्वयं तो प्रभु परमेश्वर है के, लेकिन होलो उ व्यवस्था के नियम, उमन के समाज के नियम के उ नहीं छोड़त रहे। उ भी आराधना लायक जाए के गिरजा विनती करत रहे। हमारा रकम साधारण आदमी तो नहीं रहे। वो बाइबल बताते स्वयं परमेश्वर रहे, लेकिन होलो वो आराधना लायक जाता रहे। तो एक दिन विश्राम बार के कहा भाई सब के दिन वो जैसा नसरत नगर गेला, जहाँ कि वो पाला डांगोर दिगोल होला। तो रविवार के दिन रहे, विश्राम बार के दिन रहे, ओहले वो भी गिरजा गेला और गिरजा जाए के हुआ बाइबल पढ़े के लिए, वचन पढ़े के लिए उठलक और ओके यशायाह के पुस्तक देवल गेला। तो यशायाह के पुस्तक लेके वो जगह के निकलालक जहां लिखल है जे प्रभु के आत्मा मोर में है और उकर लाई गरीब मन के सुसमाचार सुनाए और के लाई मुके अभिषेक करल गया है। गरीबों मन के, कंगाल मन के सुसमाचार सुनाए के लगिन मुके अभिषेक करल जाए है। और ऊ मुके भेजे, यानी कि परमेश्वर जे मन की बंदी मन के, जे मन जेल मन में है, ऊ मन के छुटकारा और अंधा मन के दृष्टि देख लगी सुसमाचार प्रचार करबो और शोषित मन के छोड़ा के लगी मोय प्रसन्नता के वर्ष, प्रभु के प्रसन्नता के वर्ष के लगिन मोय प्रचार करबो कर लगिन मोय भेजाल जाहो कह के कहला। ई बात बोले के पीछे किताब के जे दी रहे, जे सेवक दी रहे, ओकर हाथ में थमा देलक और वो आदमी बन के कहा थे, आइज नबी के ई लिखल बात तोहर बीच में पूरा होला। जेन कि इटा तो जसैया नबी कही रहे, यीशु मसीह के विषय में घोषणा कर रहे, वो बात के स्वयं यीशु मसीह के विषय में जो घोषणा कर रहे, वो बात के स्वयं यीशु मसीह उन खुद पढ़ा थे। ओहे लाई कहा थे, आई ई बात तोहर बीच में पूरा होला। तो हिया हमरे देखबै, अंधा मन के दृष्टि पाइक लाई, माने जैसन ईटा कोई उस समय है तो सब कोई अंधा नहीं रहा है, लेकिन आँख के अंधा के नहीं कहा थे, उमन के मन के अंधा के कहा थे यीशु मसीह। जे मन देखते हुए भी नहीं बुझाता है। बाइबल कहा थे, देखते हुए भी नहीं देखते और सुनते हुए भी नहीं सुनते। जब सुना था हो नहीं बुझाता है, देखा था हो नहीं बुझ पाता है, उसन मन के मैं दृष्टि देख लगी मैं आ हूं। दूसरी ओर कहा थे, हिया मैं बंदियों को, बंदी मन माने जे मन केकरो में बंधाल है, केकरो में जेल में है, केकरो अधीन में है, वो मन के मैं छुटकारा के लगिन मैं हूं। जैसा मनुष्य जाति मन शैतान के बंधन में बंधाल है, ओकर सेवक बन जाए, ओकर दास दासी बन जाए, वो मन के छोड़ा यीशु मसीह के सहारा है और वो वचन यीशु मसीह के जन्म के कई हजार बछर पहले जैसे ये नबी बात के घोषणा कर रहे और ऐज हमरे मानो के देख पाती होए लई वो यीशु मसीह कहते, ऐ ई लिखल बात तो हर बीच में पूरा होला। तो ऐज यीशु मसीह इस जगत में जगत के उद्धार करे के लिए अलग और उकर पहले वो नाबी मन की घोषणा कर रहे, वो बात के ऐज पहला यीशु मसीह स्वयं पढ़ा थे, खुद पढ़ा थे। तो प्रभु में प्यारे भाई बहन मन, हमरे देख भाई, आज नवा साल पार, जैसा दिन महीना साल बीतते जाएला, हमरे देखते जाइला, उम्र ढलते जाएला, बढ़ते जाएला, बरन नहीं कमेला। तो उसन से आज बीते कल टीवी न्यूज में टीवी के संवादिक कहते हैं कि 20 साल, 2020 साल सबके लगिन दुख के और संकट के दिन रहे, विपद के दिन रहे, मगर 21 साल सबके लगिन भलाई के दिन हुई। तो एखन हमरे मन जोहेल बाजो के शिक्षा से सुन ली, जेखन हमरे मन परमेश्वर में अपने आप के जीमा होबाई, समर्पण होबाई, ओकर सेवा सुधि में जेखन लगबाई रहबाई, तब हे हमरे मन के लगिन ये 2021 साल एक आनंद के साल हुई बा, शांति के साल हुई, वर्ष हुई। तो हमरे बीते हुए साल में देखली कितना कठिनाई और कितना विपद के समय मान रहे। जैसन एक टीवी न्यूज वाला कहे के रकम सबके लगिन विपद के समय रहे। स्कूलिया मन के लगिन स्कूल नहीं पढ़ले परीक्षा में कैसन पास हो पाई, स्कूल बंद हो गेला। व्यापारी मन बाजार मन में दुकान नहीं कर ले, उ मन के घर दूर कैसन चली, पैसा कैसन उपार्जन कर पाए, ओहो मन के लॉस। इदगे नौकरी चाकरी बंद हो गेला, तो दूसरी ओर बागान भी बंद हो गेला। हमरे बागानिया मन तो बागान में काम नहीं कर ले, कहाँ से पैसा पबई, कैसन चलबई? भले ही सरकार। बिना मूल्य हमरे मन के रेशन मन देलक, चाउर मन देलक। लेकिन फिर भी चाउर एकला तो नहीं खबाई नहीं, भात एकला तो नहीं खबाई नहीं। वहाँ तियन तरकारी, सब प्रकार के आवश्यकता होला, रुपया पैसा की भी जरूरत होला। लेकिन वो सब वस्तु से हमरे मन बिल्कुल वंचित हो गई। ऊपर से कहाँ घूरे फिरे मना, कहाँ जाए मना, गाड़ी घोड़ा कहाँ जाबे, दुनिया जा है मन आवे में कितना कठिनाई होला। हमरे मन ये जे काइले परसु मरे घर सामने के एक छोड़ा गुजरात से अलग तो नाती होला के हमाली कर ली, तो हमार घाटिन खड़ा होला तो पूछली, का में अलग? बास में आली। गुजरात से असम तक पहुंचे में ओके 9000 टका खर्चा होला, बासे बास में आना जे। तो हमरे मन टीवी न्यूज में वो लॉकडाउन के समय में देख ली, टीवी न्यूज में दुईटा दंपति, एक जोड़ कुलगिया, दुईटा छुआ के, एक जन के बाप हेंगो कई रे, एक जन के my हर बेतरा है। गुजरात से उमन पैदल बिहार आते हैं। बता तो कितना दूरिया है वो जगह पे, जहाँ कि असम तक पहुंचे में 9000 लग, उमन गुजरात से पैदल आता है बिहार। तो कितना कठिनाई होला उस जमाने में, उस समय मनुष्य मन के। तो ऐसा विपद सिपत हमरे मन देखली। दुनिया के बात छोड़, ई बर्माजान के सब इदिके ई डिब्रूगढ़ के आगे का একটা নামা বাগান খুইলে, ও नामा बागान खोद जाए ना काम हुआ से उमन यह रेल लाइन में पैदल आला। सात जन रकम हुआ से पैदल आला, गाड़ी घोड़ा नहीं चलाते, का कर भाई? पीछे हुआ खाए पी लाई असुविधा, दुकान बाजार बंद, कहाँ किन खबाए? पैसा के तो नहीं चीजा बाय नो। उसन बहुत कठिनाई होला और वो कठिनाई में भी आज हमरे मन यदि देख पाई, न्यूज मन में बहुत सारे आदमी मन, हजार हजार, लाख लाख आदमी दिन पर दिन मरलाए और लेकिन देख भाई, आज ई परमेश्वर के महान अनुग्रह आज हमारे ऊपर है बोल के आज इकर से हमरे मन सुरक्षित है। भले जाके हमरे मन के आज ई दिन तक देखे के मौका देला परमेश्वर। ओहे नहीं कहे कि वचन में बताते, पहाड़ सरक जाएंगे, पहाड़ियां हिल जाएगी, पर मेरी दया तेरे पास से न सरकेगी, ना मेरे कुशल की वचा हिलेगी। परमेश्वर तेरा दया करने वाला कहता है। मुंडारी में कहे, बुरु को टसकाओ दो टसकाओ मेंदो अना दया पे ते कातम। तार माने सब पहाड़ पर्वत भई टूट जाए, फंसी जाए, लेकिन मोर दया तो मन से नहीं हटी गई कि परमेश्वर जेटा प्रतिज्ञा दी है, वो प्रतिज्ञा वचन आई हमार ऊपरे लाई दे बोल के हमारे मन ई विपद के समय में, ई करुणा के समय में हमारे मन सब कोई सुरक्षित रही। भले ही गिरजा प्रार्थना मना करना से कम अपन अपन घर दूरा मन में विनती कर ली दुई चार जन मिल के, लेकिन परमेश्वर हमार विनती के सुनलक और हमारे मन के एखन तक ले सकुशल रही के। ये तो परमेश्वर के महान दया है के काहे कि वो प्रतिज्ञा कही रहे, पहाड़ सरक जाएंगे, पहाड़ियां हिल जाएगी, पर मेरी दया तेरे पास से ना सरकेगी कह के जेटा प्रतिज्ञा वचन बता है यशायाह 54:10 में। तो उसन से ऐज हमरे मन के परमेश्वर दया अनुग्रह के छाव में रही के बोल के हमरे मन सबको सकुशल रही और वो विपद के घड़ी के बीताली और एखन ई नवा वर्ष हमरे मन के लिए पहुंचा है। तो अब हमरे मन ई नवा वर्ष में अपने आप के शुद्ध पवित्र बने के लिए जतन कर पाई, जितना ही पाप बुराई के छोड़े के जतन कर पाई और धार्मिकता के अपनाबै, सच्चाई के अपनाबै, तब है हमरे मन आने वाला और भी समस्या यदि अभी हमारे बीच में, ऊपर से हमरे मन এই যে एखान हमार जुएल बाजो जेठू একটা शिक्षा देला, वो शिक्षा रकम विश्वास की अच्छी कुश्ती लड़। কইকে সেখানে তো ও ত্রাণকে পাবে। तो आज विश्वास केकर में विश्वास कराती हमरे मन? जैसा निया जोहन 3 अध्याय ओकर 16 पद में बताएला, ईश्वर ने जगत को ऐसा प्यार किया कि उसने अपना इकलौता पुत्र को भेज दिया, जो कोई उस पर विश्वास करे वह नाश ना होए वरन अनंत जीवन पावे। तो इस प्रकार से यीशु मसीह ने विश्वास रखबाई और वह विश्वास की अच्छी कुश्ती लड़। मनुष्य हमरे विश्वास तो कराते, लेकिन विश्वास एक प्रकार से कहा है ना, कर्म बिना विश्वास व्यर्थ है, काम के बगैर विश्वास व्यर्थ है। हमरे विश्वास कराते कि कह दिला, लेकिन हमरे काम तो उल्टा करेगा, तो उल्टा में नहीं हुई। वह बात नहीं है बताते, कमी बगैर विश्वास को समझ लिया। इस प्रकार काम कर बिना विश्वास व्यर्थ है। हमरे मन जिसका विश्वास कराती, उसन चले भी लगी, उसन मने भी लगी, तब है हमरे मन उस सच्चाई के मार्ग में चले कर भाई और परमेश्वर के आशीष के वारिस कर भाई। ओहे लाई हमरे सब कोई अवा ई नवा वर्ष में 2021 साल में हमरे अपन लगिन और परिवार लगिन, पड़ोसी लगिन, मंडली लगिन प्रार्थना करबाई और जाते ई नवा साल सब कोई के लगिन खुशहाली होगा, आनंदमय होगा और शांति के वर्ष होगा। हमरे साक्षी बाणी से एक गीत गवाई। गीत साक्षी बानी ओकर 261 नंबर गीत लिखा भाई। परमेश्वर ही की दया से हम सब सबों को है कुशल से। हे ईश्वर, तू यह समर्थ की करे तेरा नेम और प्रेम। स्तुति से स्तुति माने प्रभु के। परमेश्वर ही की दया से हम सबों को है कुशल से। हे ईश्वर, तू या समर्थ की करे तेरा नेम और प्रेम। स्तुति से इस दिन को माने प्रभु के। यीशु मसीह के कारण से सब पाप को क्षमा कर तो दे। स्तुति से इस दिन को माने प्रभु के। आनंद गावे तेरे गान, आराधना करे तेरे ही। हे यीशु, हम पर दया कर, निर्बल को बल दे। स्तुति स्तुति दिन को माने प्रभु के यीशु मसीह के कारण से पाप को क्षमा कर दूजे। स्तुति से दिन को माने प्रभु के। जो हम बरंता हम हो आनंदित और मेरा और जावे तू बस्ती तू या अनुग्रह प्रकार। स्तुति से दिन को माने प्रभु के यीशु मसीह के कारण से सब पाप को क्षमा कर दूजे। स्तुति से दिन को माने प्रभु के। इस प्रकार से आज के दिन हमार लाई एक महान पवित्र दिन है कि आज हमारे मन पहला नवा वर्ष में कदम रखा थी और ये मौका परमेश्वर पिता के द्वारा होला। पहले परमेश्वर के हमरे मन के धन्यवाद देवे का है और ओकर में अपने आप के अर्पण होए का है। दूसरी ओर हमरे मन के भाई, आज मनुष्य मन के जे के लाई हर प्रकार के काम उदम करे के होएला, जैसा आदम और हवा जब अदन बारी में रहा है, कितना सुख शांति में रहा है, बिना परिश्रम किए हुए, बगैर कष्टों से मन खाना पीना पात रहा है। वह बाड़ी के फल मूल, 12 माहिया फल मूल खाए के जियात रहा है। जखन मन अपराध कर रहा है, परमेश्वर के आज्ञा के उल्लंघन कर रहा है, अदन बारी से मन के निकलाए देला और श्रापित देलक हवा की भी, तो कष्ट नहीं उठावे ले मनो छो जन्म देखने करबे। दूसरी ओर आदम की भी कहाते तो पसीना नहीं बहावे होले खाए के नहीं पावे। तो ऐ से हमरे मन अपन जीवन लगी, खान पान लगी, पालन पोषण कर लगी, साल भर में हमरे मन मेहनत करे होला। कोई बागान में, कोई खेत में, कोई कहाँ भी, भले ही दिल्ली बम्बई में है तब भी वो भी जीविका ला ये काम कराते हैं। इस प्रकार से हमरे मन काम कराती और उस हमसे हमरे मन के जीविका लाई हमरे मन के खेत खलिहान में हो, बागान में हो, जहाँ कहीं भी हो, हमरे मन के परिश्रम करे के है, कष्ट करे के है। और कष्ट यदि नहीं करबई तो रुपया पैसा हमरे कहाँ पाबई और कैसे हमरे मन जीबई और ई शरीर के हमरे मन जीवित रखे के पड़बई? वही नहीं, हमरे मन के कष्टों करे का है, काम करे का है। जहाँ कहीं भी हमरे मन काम करे का है, काहे कि एक एक लिखक लिखाते जे हमरे मन यदि निजे कष्ट नहीं कर पाई, अपन बाप के कमनी के खाती पियाती, जे हर घर में परमेट है उतरे यदि खाती पियाती तो हमरे चोर लगे। लुकोर परिश्रम किए हुए कमानी से हमने मन पोसाई होती, इसे हमरे चोर लगी, डाकू लगी बोल के बताते। वह लाई निजो कष्ट करे के है, परिश्रम करे के है, सेखाने रुपया पैसा पाबाई और तभी हमरे मन के उन्नति हुई। आज से काय काय साल पहले हमने के मंडली मन कैसा रहे, हमने के भाई बहन मन के दशा मन कैसा रहे, एखन देखबै कितना डेवलप होली, कितना उन्नति होली, काहे कि यही परिश्रम के द्वारा। लेकिन फिर भी हमार बीच में बहुत रे ऐसा भाई बहन मन है जे मन कुड़िया काम मन नहीं कराए ना, परर भरसा पराया भरसा मन जिए खोजे ना, खाए खोजे ना, चले खोजे ना। तो हे नहीं हमरे मन के काम करे का है। काम के अकाल ना के सब दिगे कमी आदमी के लगिन काम है। वही बोले ना जे कमिया आदमी के लगिन मरण नखे, कमिया आदमी के लगिन मरण नखे, काहे कि वो काम करके जिया थे, काम करके काम कर ले तो ठीक पैसा होएला। तो ठीक है। इसलिए से एकटा मुंडारी में एकटा मुंडा सुर गीत में गाबाई हमरे।